एक बार बेबे दो भाई थे, दो भाई थे तो उनके माँ बाबू बचपन में मर रहे थे। एक भाई तो सुथरा तरिया नेक नीति तै करके खांदा, अर एक भाई बे चोरी में बड़ गया। उस दूसरा भाई ने बतेरा समझाया, "भाई चोरी ना करया कर," कोनी मान्या। उम्र बधदी गई, सै सै चोर होंदा गया। बे इसे करने हुए, जमीन पानी ठीक था, दोनों ब्याहे गए। ब्याहे गए तो बे बड्डा का तो हो गए दो छोरे, अर छोटा का जो चोर था उसका होया एक छोरा। तो फिर इब चोर की बढ़िया माणस की के बणे है, तो दोनों भाई अलग-अलग हो गए। अलग-अलग हो गए तो उस चोर ने तो अपना चोरा बना दिया। बे वा उसकी बहू चिंता कर दी कि यो तो खुद भी चोर था और छोरा भी चोर बना दिया। इस सोच में वा बीमार रहने लागी। बीमार रहने लागी तो वा सहज सहज बीमार होंदी होंदी घणी बीमार होगी। एक दिन वा मरगी। मरगी तो बेबे रह गए दो बाबू बेटा, रह गए तो इब कदे तो वा चोरी करें, चोरी करणिया तो दिन में तो टक्कर खांदा हांडेगा, रात ने चोरी करेगा, बड़े भेद भेद लेवेगा। तो बे इसी पोवें खावें। और उसके बेबे न्यू अपने सुथरे तरिया उसके दो छोरे हो गए, वे भी स्याणे हो गए, अपने काम धंधा पै ला दिए, सुथरा गुजारा करें, कति नेक नीति तै इज्जत तै, उनका कोई दुख नहीं। बे वो जो चोर था, वो एक दिन वो बीमार हो गया। वो भी उसने देख्या, तेरी बहू भी शुरू में न्यू बीमार हुई थी अर तू भी बीमार हो गया। अपना छोरा ने बोल्या, बोल्या भाई, हाँ बाबू, मरूंगा मैं भी, बचूं कोन्या। बोल्या, क्यां तै बाबू, इब तो तू इसा तो आदमी थोड़ा घणा ताप सेरवा हो ही जाया कर। बोल्या, ना भाई, कोनी बचूं। बोल्या, फेर? न्यू बोल्या, भाई, तेरी माँ मरगी, मैं भी मर जाऊंगा, तेरा कोई नहीं बचा, तेरा ताऊ धोरै उठण बैठण लाग जाइए। बोल्या, ठीक सै बाबू, मेरा ताऊ धोरै उठण बैठण लाग जाऊंगा। बे कुछ दिन पाछा वो मर गया। मर गया तो बे भाई ताऊ ने तो आणा पड़्या, उसका तो भाई था। अर बाबू आ गया तो बेटे भी आ गए। बे उसकी तेरहमी तुरहमी कर दी, सारे काम। इब वो छोरा तो बाबू कह के मरया था, ताऊ धोरै जा बैठा। वो छोरे बोले उस ताऊ के, बाबू, तू इसने क्यों बैठाया करे? यो किसे का चोरी कर ल्यावैगा, अपने सिर लागेगी अर बिना काम आपां और बदनाम हो जावांगे। वो बोले अपने छोरा ने, देखो भाई, बात सै इसी, मेरा तो भाई का छोरा है। इब वा बोड़िया भी मरगी अर भाई मेरा भाई भी मर गया, तो इसने कुण संभाले, मैं तो धोरै बैठाऊंगा। बोले बाबू ले, ठीक सै, इब तू तो म्हारा बाबू, हम तन्ने के कह सकां। एक दिन वो ताऊ बोल्या, छोरे, हाँ बाबू, तू चोरी करनी नहीं छोड़ दे? बोल्या, ताऊ, चोरी करनी तो मेरा पै ना छूटे। बोल्या, नहीं छूटे? बोल्या, है। तो बोल्या, तू और से किम्मे करवा ले, मैं वही कर दूंगा। बोल्या, वही कर देगा? बोल्या, देख, कदे नहीं करे। बोल्या, ना ताऊ, वही कर दूंगा। बोल्या, ठीक सै तो भाई, वही कर देगा तू। उस गाम में एक बाणिया था, अर उस बाणिये का यो नेम था, अक वो सारी बार बाहर बैठा रह्या करता। वो बुजुर्ग था और परमात्मा के भजन करया करता कति खूब। और उस बाणिये का घर था बेबे गाम के बीच में, और वह रह्या करदे बाहर भाई। बोल्या, भाई, वो फलाणा बाणिया है ना? बोल्या, हाँ ताऊ। तू बोल्या, उसके दर्शन करे बिना रोटी नहीं खागा। बोल्या, ताऊ, ये तो तेरा छोटा सा नियम है, निभा दूंगा। बेबे, अपना जब भी रोटी खाणी हो, उसकै याद आओ, ताऊ ने न्यू कही थी, उस बाणिये के दर्शन करके आणे हैं। उस बाणिये ने भाज के देख आवै, रोटी खा ले, भाज के देख आवै, रोटी खा ले। बेबे, न्यू करदे करदे, इब के बेरा कितने दिन गुजरे, महीने गुजरे, एक साल गुजरे। एक दिन इसी करनी हुई, वो तड़के रोटी खाणा लग गया। उसकै याद आई, ओहो, ताऊ ने तो न्यू कही थी, उस बाणिये के दर्शन करके रोटी खाणी है। वो धर के रोटियां ने ढाब के अपने कुआड़ चल्या गया। बे वो बाणिया उस दिन बाहर बरंडा में कोनी बैठा पाया, उल्टा आ गया, रोटी कोन्या खाई। स्यात एक पाछे फेर गया, बाणिया फेर ना पाया। स्यात एक पाछे फेर गया, बाणिया कोन्या पाया। उस गाल आले ने वो देख्या, अक भाई के बात है, आज इसने तो कई चक्कर काट लिए इस गाल में। आज वो चोर हूँ, चोर तै बेबे सब डर रहे हैं, अक यो रात ने किसकै बड़ेगा। बे वो सारी गाल आले कोई न कोई अपना घर आला ने कह ही जावे, अक यो आज गाल में चक्कर काटे, इसका ध्यान रखियो, कदे किसे कै बड़ जा। सारी गाल चौकन्नी होगी, उसने आंदा ने भी देखे, जांदा ने भी देखे, और बोले कोई हाथ नहीं। बेबे उसने 2:30 का टेम हो गया। मरे भूखा, रोटी खा तो ताऊ ती दिया वचन टूटे, अर जै ना खा तो भूखा मरूं। न्यू करदे करदे बे सांझ के 4 बज गए। 4 बज गए तो बेबे वो सोची, ले देखी जागी, इब एक बै और चाल पड़, पा जाएगा तो ठीक सै, ना ना इसी। बेबे गया, बाणिया कोन्या पाया। आकर बे भूखा बणा था, खाट में पड़ गया गोडे दे कन। पड़ गया। न्यू ना बेरा पटा बे कोड बर सांझ होगी, सांझ का झाल भोळा हो गया। देख्या मुंह गाड़ के न कहे, सांझ होगी, झाल भोळा हो गया। ले बोल्या, ऊ बाणिए नै एक बै और देख आऊँ, तखा पड़्या होगा तो खाट पे, अर ना तो रात तो भूखे नै काटणी पड़ेगी। चाल्या उठ के नै देख्या, उसनै वो बाणिया बरंडे में बैठा दिख गया। वो दिख देख सा तो भूखा था, सब क्यां नै भूल गया। उड़े तो रुक्के मारण, रे देख लिया, रे देख लिया, रे देख लिया, रे देख लिया, रे देख लिया। बेबे आकर रोटी खा ली। रोटी खा ली तो उसमें किसे नै चोरी कर ली बे परान उस गाम में। बोल्या बा चोरी, बोल्या बा चोरी तो वोए चोर है इस गाम में, और कोई कोनी, उसका नाम ले दिया। आगी पुलिस पकड़न। बोल्या बा चोरी इसने करी। वो ताऊ आया, बोल्या भाई इसने क्यों पकड़ो हो? बोल्या इसने चोरी करी है। ताऊ बोल्या भाई तन्ने चोरी करी है? बोल्या ताऊ मन्ने चोरी नहीं करी, मन्ने नहीं बेरा, काल तो मैं सारा दिन घरां पड़्या था। बोल्या भाई तेरा कोई गवाह हो? बोल्या ताऊ चोर का कुण गवाह हो था? फिर बोल्या काल तू सारा दिन कड़े था? बोल्या ताऊ तन्ने न्यू कही थी उस बाणिए के दर्शन करके रोटी खा लिया करे। मैं तो काल बोल्या सारा दिन उस गाल के चक्कर काटे गया। उस बाणिए के दर्शन बोल्या मन्ने सांझ का होई, सांझ का बोल्या तड़के के टूक मन्ने तो सांझ के मिले थे। ताऊ ने सोची, बोल्या उस गाल में कोई ना कोई तो इसा पावेगा जो न्यू कह दे कि छोरा देख्या था। गया, बोल्या बा काल थामने वो चोर देख्या था जो म्हारा छोरा सै? रे बोल्या वो काल तो सारा दिन इस गाल में छड़दम तार रहा था, इस गाल में छड़दम। बोल्या ठीक सै। उस थानेदार ने बोल्या भाई चाल मेरी गेल इब तू। ले गया उस गाल में, जिनका चोरी हुई थी, जिन्हें नाम लिया था वो भी गेल। बोल्या बा थारे किस टाइम चोरी हुई है? बोल्या बा म्हारा तो चोरी हुई है दिन में 2:30-3 का आसपास। वो उस गाल आले बोले, बोल्या बा 2:30-3 बजे? बोल्या अरे वो तो 2:30-3 बजे के, वो तो 5 बजे ती इस गाल में छड़दम तारा था भाई कती। वो तो बोल्या झाल भोळा होया ना सांझ का, जब रुक्के मारदा गा था, रे दिख गया, रे दिख गया, रे दिख गया। बोल्या भाई इसने छोड़ दो, यो चोर कोन्या। बे उसने ताऊ के पाँ पकड़ लिए। बोल्या बेटा के बात है? न्यू बोल्या ताऊ जब एक बात ने मेरी जिंदगी बचा दी, मेरी जान बचा दी ना, आज मैं जेल में जाए, मन्ने मेरी पिटाई हो गई, अर बिना काम की मैं चोरी भी नहीं कर रहा। बोल्या बेटा तू चोर है तो इब चोरी करो किसे का, इल्जाम तो तेरा ही लगेगा। न्यू बोल्या ताऊ मेरी गलती होगी, मेरा बाबू ने तो कदे मेरा ती शिक्षा नहीं दी अर माँ की मन्ने कदे मानी कोन्या, अर लेकिन तेरी एक बात मानी थी, उसने आज मेरी जिंदगी पलट के धर दी। जीऊँगा ना इतना मेहनत की करके खाऊंगा, चोरी नहीं करूँगा। तो भाई नेम पर कोई डट के देख लो, देख नेम पर डटना है तो मुश्किल है, अर जब डट जाने तो भाई आदमी सुखी बहुत पावे उस आदमी।